नवरात्रि का परम पवित्र अवसर प्राप्त हो रहा है भारत देश में हमारी प्राचीन संस्कृति में देवी की आराधना माँ की आराधना ऋषि महर्षियों और वेद शास्त्रों से प्रतिपादित है नवरात्रि के परम पवित्र पर्व पर हम सब शक्ति का संचय करते हैं माँ की आराधना करके शक्ति का संचय करते हैं शक्ति के बिना कोई नहीं रह सकता है शिव युक्तो यदि भगवती सत्ता प्रभवितम शिव को भी शक्ति चाहिए सभी को शक्ति चाहिए देवताओं को भी शक्ति चाहिए वो जगत जन्य जगदम्बा भगवती राजेश्वरी त्रिपुर सुंदरी अष्टभुजा दुर्गा देवी सबको शक्ति प्रदान करती है उनकी आराधना तदा राधने, नेक मार्गान विचित्रान उसकी आराधना के अनेक मार्ग हैं जिस किसी मार्ग से हम माँ की आराधना करते हैं हमें जनकता प्राप्त होती है हम उस तत्व को प्राप्त करते हैं जिसे प्राप्त करने के लिए यह मनुष्य का शरीर प्राप्त हुआ है यह देह प्राप्त हुई है निश्चित रूप से माँ के जैसा दया करने वाला माँ के जैसी कृपा करने वाला कोई नहीं हो सकता है माँ की करुणा असंभव को संभव करे हमारी माँ जगदम्बा लौकिक माँ बच्चों का कितना ध्यान रखती है तो फिर जगत जननी सोच लीजिए आप जगत की जगदम्बा है हम सब पर कल्याण कर करती रहे गुजरात में तो कई स्वरूप में आराधना होती है गुजरात गुजराती वासी गुजराती सभी धार्मिक हैं जगदम्बा के मंदिरों में जाकर के आराधना करते हैं गरबा के रूप में भी आराधना करते हैं लेकिन इस आराधना में शुद्धता सुचिता पवित्रता और प्राचीन संस्कार और संस्कृति की सुरक्षा करते हुए आराधना करना चाहिए सभी को देशवासियों को भी वासियों को भी

સનાતન ધર્મ માં ભગવતી શક્તિ નું ઉપાસના નું પર્વ છે અને આસો નવરાત્રી સારવા દ્વારકાપીશ શાખાના શ્રી કૈલાસ ધામ શંકરાચાર્ય નગરમાં ઉપક્રમે અનંત શ્રી વિભૂષિત શિવનારાયણ સામવેદી દ્વારકા શારદા પીઠાધીશ્વર જગદગુરુ શંકરાચાર્ય સ્વામી સદાનંદ સરસ્વતીજી મહારાજના ના આયોજન કરવામાં આવ્યું છે અને આ નવરાત્રી આપણે બાવીસ નવ બે હજાર પચીસ ને સોમવાર થી ચાલુ થઈ અને બે હજાર રોજ એનું સમાપન થશે સાંજે ગુરુજીનું પાવન નિશ્રામાં ભવ્ય પૂજન પાવન સાનિધ જેમાં દિવ્ય સત્સંગ પણ કરવામાં આવશે શ્રી શંકરાચાર્ય નગરમાં દરેક ભાગ ભક્તોને આનો લાભ લેવા માટે અમે અનુરોધ કરીએ છીએ અહિયાં આપણે અખંડ જ્યોતિનું પણ આયોજન કરવામાં આવ્યું છે એમાં ઘીની જ્યોતિ છે અને તેલની પણ જ્યોતિ છે અનુકૂળતા યજમાન યજમાનશ્રી એમાં ભાગ લઈ શકે છે